एन चितरंजन उराँव इन्ना सरना अड्डा नू बरअर की नम्है जो सरना मनु आलर कुँड़ुख़र और आदिवासियर की प्रति नम्है धरम नू एकासे चिंता और एकासे धरम नू मतलब लाइन अप मनोत अदी गही थोड़ा से प्रयास नना लगदन। तो ई पद्दन ता बाबस आस एकासे अरखी झरा बहुत ज्यादा ओना लियस और इन्ना अरखी झरन अम्बा लगदस और अम्बिया चिच्चस। तो आस गही एकासे कहानी रई, आस गही खुद अपने बाइतिम तेंगोस। तो नीन अपना परिचय तेंगते हुए तेंगा। ठीक रई, एन मनी उराँव कछनखरदन भाई धर्मेस चाला अयो गही गुन गातुरु, एन बहुत अरखी ओना लक्कन, से अरखी ओना नमकन चिचकन, ई पद्दा खेब्बा गुटुआ धरती ती कछनखरदन, चाला अयो गुसन, से बहुत सुंदर से एन अरखी झरा ओना लक्कन एकदम बहुत जोर, गोट्टा चोरियान ता आलर गुटुआन ता आलर होरमर अख़आ कि फलनस मनीस एकासे अरखी ओन्दस, आस लेखा अरखी ओन्नू पद्दा भर ने हूँ मल्लर, अन्ने लेखा बआ लगियर, मकिर एन एकासे मतलब अरखी निंगन भी चलबआ लिया है, मतलब? हाँ, एकदम पूरा चोरियान ता गोट्टा होरमर अख़आ लगियर मतलब फलना बहुत जस ओना लक्कन। बहुत जोर ओना लक्कन, जैसे तो फिर एकासे अम्बकन नीन? एकासे अम्बकन एन कि एकदम एंगन चाला अयो बहुत जोर एंगा धरचा चिच्चा तले एकदम अम्बकन चिचकन बाचकन एन इन्नन ती अरखी मतलब बहुत गलत रास्ता रहे इसका, लेकिन धीरे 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 चाला अयो गही, हाँ। सरना पच्चो गही नामे नासकन धीरे अम्बकन चिचकन। हाँ, दिया अपना आप अम्बरा केरा। एकदम अम्बरा केरा, एकदम। एकासे अम्बरा बहुत मुश्किल में बहुत अम्बरा। 2010 ती अम्बका रअदन एन। और बहुत उल्ला मंजा बहुत उल्ला मंजा, हाँ। पहले बहुत ज्यादा ओना लक्कय। बहुत ज्यादा ओना लक्कन एन अरखी झरा। तो सही नू नम्है समाज ता जो इन्ना अरखी झरा जो रई, आद अरखी झरा नम्है आलर मइय्याँ एन्दरा मंजा केरा, हवी मंजा केरा। और आदिम इन्ना नमन चलबआ लक्की रई, नमन चलबआ लक्कदत। तो नम्है हुरमी रीति रिवाज या नमन खुद ही आद एड़ो बेड़ो नंजा, है मला? हाँ। अदिक बाद में फिर एकासे निंग्है इतरा आला, मतलब सुझाव बरचा सरना तरा? बहुत सुंदर एंग्है एतवा भईवस रहचस, आस गही हूँ डेथ मंजस केरस, अन्तले इतरा पद्दा खेब्बा तो होरमर बआलर कि सरना नखो तो के चघे, हमके एकदम सरना चघेंगे बअर की एकदम जबरदस्ती नंजकन और सरना मतलब रोकाल ही यार गुट्ठी। हाँ, रोकाल ही बहुत जोर तो एन्ने मने नम्है समाज नू जब धर्मेस गही अड्डा नू या सही रास्ता नू बरनर होले, शैतानी टाइप गही आलर रअनर नम्है दिम, आर रोकना की कोशिश ननर। कोशिश तो, ननर। निंग्है परिवार नू अक्कुन हर बिफे नू कै जन बरदर, नीन बरदय? हाँ, एम होरमा परिवार एम बरदम। मतलब, निंग्है, मतलब मैडम हूँ बरई? हाँ, मैम। और मइया गर हूँ बरनर? मइया गर बरनर, होरमर एम बरदम। मतलब पूरा परिवारेर बरदर? हाँ, पूरा परिवार। तो एन्ने भाई नेखा विश्वास मने एन्ने पूरा परिवारेर बरनर। सेल विश्वास नना और सरना अड्डा नू बरा। अदिक बाद नू नीन एकासे संदेश चिआ बेद्दय जो बहुत सारे अरखी झरा ओन्नर आरिन? एकासे एन चिओन जे होरमारिन समझा समझा खड़दकन कन एन पोल्लोन समझाने कन। तो ने बअनर की नेखा एड़पन जे अरखी झरा मल अम्बरी आरिन जरूर नीम सरना अड्डा नू ओन्द्रा और सरना अड्डा नू बरा अपने आप अम्बरो कालो। अरखी गने घिरना नंजको कोई फायदा मला, जब सही रास्ता नू बरआ हेलनर तो हुरमी झरा अरखी अम्बरी करी, है मला? हाँ। और इन्द्रिम बआ बेद्दय का? मला और इन्द्रिम। दगे तो ओन्टा भजन मनो, दगे। जय धर्मेस। जय धर्मेस। इन्दा कोहा राजी, नीनिम आयो कमचकी, निंग्है आयो ओमा पाड़ो। इन्दा कोहा राजी, नीनिम आयो कमचकी, निंग्है आयो ओमा पाड़ो। निंग्है आयो ओमा, निंग्है सेवा, एम ननोन आयो जिनगी भर। निंग्है आयो ओमा, निंग्है सेवा, चिके चाला आयो। इन्ना जियन सोचके बेटी कायन होके, तो चाला आयो जरूर याद ननके, एकसन कादे धर्मेस तो याद ननके, निंग्है चाला आयो सहड़ा नना गे रई बेटी। इन्ना पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण, एरा एकासे फाल चाली गदन गाड़ी गे मइय्याँ धर्मेस चाला आयो, निंग्है पार पर। काया कालो बारी, चल संगे मला कालो, रजिया कालो बारी, धर्मी काया कालो बारी। आयो बाबा संगे बहिन संगे मला कालो, रजिया कालो बारी, धर्मी काया कालो बारी। इन्ना नीनिम सहड़ा ननोय बेटी, सहड़ा ननोय।